മധ്യപ്രദേശിലെ രത്ലം ലോക്സഭാ മണ്ഡലത്തിൽ രണ്ട് കുടുംബങ്ങളുടെ പോരാട്ടമാണ്. മുൻ കേന്ദ്രമന്ത്രി കാന്തിലാൽ ഭൂരിയാണ് ഇവിടുത്തെ കോൺഗ്രസ് സ്ഥാനാർത്ഥി. മധ്യപ്രദേശ് വനം മന്ത്രി നഗർസിംഗ് ചൌഹാന്റെ ഭാര്യ അനിത ചൌഹാനാണ് ബിജെപി സ്ഥാനാർത്ഥി. കോൺഗ്രസ് നേതാവ് കാന്തിലാൽ ഭൂരിയ 5 തവണ വിജയിച്ച മണ്ഡലമാണ് രത്ലം. മോദി തരംഗം വീശിയ 2014ലും 2019ലും ഭൂരിയ തോറ്റു. ഇത്തവണ മണ്ഡലം തിരിച്ചുപിടിക്കുമെന്നാണ് കാന്തിലാൽ ഭൂരിയയുടെ അവകാശവാദം. നാഗർസിംഗ് കി ധർമ്മപത്നി जो चुनाव में भाजपा ने उसको उम्मीदवार बनाई है, अब उनका कोई योगदान है ही नहीं. उनका योगदान ही वो गृहिणी महिला है और उनको मतलब भाजपा ने टिकट देके और वहाँ पर एक नए पैसे का काम रतलाम में किया उसने. रतलाम मंडल स्त्री वोटर कूड़ल वनिता स्थानार्थी स्त्री वोट कण्डा बीजेपी नीक इतवण मंडल तामर विरियम बीजेपी स्थानार्थी अनिता नागर. भारतीय जनता पार्टी में कार्यकर्ता ही चुनाव लड़ता है, क्योंकि प्रत्याशी मैं जरूर हूँ लेकिन मैं हर मतदान केंद्र पे नहीं जा पा रही, तो वो कार्यकर्ता ही मैदान पे है और वही मुकाबला कर रहा है, वही काम कर रहा है, तो हम कार्यकर्ताओं के दम पर ही चुनाव लड़ते हैं, तो मुझे नहीं लगता मुकाबला कहीं. पट्टिक वर्ग संभरण मंडल रत्लम भिल भिलाला समुदाय निर्णायक. तिंगा 4 घट्टत्तिलाण रत्लत्तिलुम विधियेझुत्त. इलेक्शन डेस्क 24.